जय हिंद। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त, आज हमने बहुत ही इम्पोर्टेंट यानी कि महत्वपूर्ण प्रश्न करे वाला बानी सन भोजपुरी के, जौन की अपने के 2025 बोर्ड एग्जाम में देखे के मिली। ई फिक्स बा कि ई क्वेश्चन अपने के एग्जाम में देखे के मिली। ठीक बा। क्वेश्चन जे बा हमने के उ क्वेश्चन बा सगुन आ निर्गुण में का अंतर बा, यानी कि सगुन भक्ति में आ निर्गुण भक्ति में का अंतर बा, ये हमने के बतावे के बाटे। आ ई बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बा। अपने पिछला साल के जितना भी प्रश्न बा पूछल गई भोजपुरी के अगर देख ले होखे तो अपने के ओमे ई प्रश्न जरूर नजर आयल हुई, देखे के मिलल हुई। तो अपने के का करे के बा, पहले अच्छा से समझे के बा, फिर एकरा के का करे के बा, नोट कर लेवे के बा। ठीक बा। एग्जाम खातिर इम्पोर्टेंट बा, क्वेश्चन बहुत इम्पोर्टेंट बा। वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब करके वीडियो को लाइक जरूर कर लेवे के बा। एगो प्यारा सा कमेंट अपना ही भाई खातिर कर देवे के बा। ठीक बा। देखिए, सगुन और निर्गुण भक्ति में का अंतर बा। देखिए, भक्ति यहाँ शब्द नहीं है, लेकिन यहाँ भक्ति भी पूछल जाला, ऐसे भी पूछल जाला। सगुन और निर्गुण भक्ति में का अंतर बा। तो सबसे पहले बात समझे की कोशिश करी। सगुन और निर्गुण भक्ति काव्य धारा के दूगो शाखा ह। माने भक्ति का होला, पूजा पाठ कइल। ठीक बा। उपासना। तो एमे दूगो भाग में एकरा के शाखा में बांटल गइल बा। एगो के नाम बा सगुन भक्ति आ एगो के नाम बा निर्गुण भक्ति। सबसे पहले ई जानी। अब बात सुनी सगुन भक्ति। अब सगुन भक्ति के बारे में जाने की कोशिश करी। सगुन भक्ति धारा में भगवान के साकार रूप के वर्णन देखे के मिले कहे का मतलब, सगुन जौन भक्ति बाटे सगुन, एमे भगवान के का होला कि साकार रूप के देखे के मिलेगा। ठीक, यानी कि एमे वहाँ के रूप के देखे के मिलेला। जैसे कि हम अपने सबन के कहीं, जैसे कि हमने पूजा पाठ करने जा तो सरस्वती पूजा हमने करत नहीं जा, तो सरस्वती पूजा कैसे करनी जा, मूर्ति लिया के स्थापित करके पूजा करे निसन। तो जब मूर्ति बा हमनी के पास में, तो का एगो रूप देखे के मिल गई, समझत बानी ना। एगो रूप देखे के मिला था, तो ओकरे के कहल जाला भगवान के साकार रूप। ठीक, तो सगुन भक्ति में भगवान के साकार रूप देखे के मिलेला। ठीक बा, अपने समझ गए नहीं। आगे देखिए, जबकि निर्गुण भक्ति धारा में भगवान के निराकार रूप के, लेकिन यह निर्गुण भक्ति धारा में भगवान के निराकार रूप के देखे के मिलेला। यानी भगवान के कोनो रूप नहीं है। ठीक बा। वहां के कोनो मने साकार रूप हमने के देखे के मिलेला ही ना। ठीक बा। कोनो प्रकार के रूप हमने ना देख पानी सन। अपना सन नहीं सन कह सकत कि हाँ ई शंकर जी हैं, चाहे सरस्वती माँ है, ऐसे नहीं सन हम नहीं कह सकत। ठीक बा। कौना भक्ति में, तो निर्गुण भक्ति में। और सगुन भक्ति में का होला, तो रूप देखे के मिलेला। जैसे हमने के कहे नहीं जा, आप पूजा करनी जा। ठीक बा। अब समझे, सगुन भक्ति धारा के भी दूगो शाखा भइल। माने सगुन भक्ति धारा में भी दूगो शाखा के बांट देवल गई। कौन कौन, तो समझी। एगो के नाम है कृष्ण भक्ति शाखा पड़ल, तो दोसर के नाम राम भक्ति शाखा पड़ल। सगुन भक्ति के भी दूगो भाग में बांट देवल गई। एगो के नाम पड़ गई कृष्ण भक्ति शाखा, दूसरा का नाम पड़ गई राम भक्ति शाखा। ठीक बा, ई बात याद रखें। अब आगे सुने। कृष्ण भक्ति शाखा के अनुयायी संत कवि लोग कृष्ण के उपासना कैले बाड़न। कहे का मतलब, जो कृष्ण भक्ति जो शाखा बा, एमे मन कृष्ण भक्ति के जो अनुयायी लोग बा, कृष्ण भक्ति के जो माने वाला लोग बा, उ केकर उपासना कैले बा, तो कृष्ण जी के पूजा कैले बा। केकर, कृष्ण जी के पूजा कैले बा। ऐसे भी नाम से अपने समझ जाए ना कि कृष्ण भक्ति में कृष्ण जी के पूजा हुई। ठीक बा। अब आगे समझें। तो राम भक्ति शाखा के संत कवि भगवान राम के, यानी कि राम भक्ति जो शाखा बा, एमे जो भी व्यक्ति माने वाला लोग बा, उ राम भक्ति शाखा के उ केकर पूजा करला, तो भगवान राम के पूजा करला। ऐसे में ज्यादातर जे भी मतलब कि ई सगुन भक्ति में भी जो शाखा बाटल बा, एमे ज्यादा से ज्यादा लोग हमनी भोजपुरिया राम भक्ति में बानी जा। ठीक बा, ज्यादा से ज्यादा राम भक्ति में बानी जा। ऐसे यहाँ पे एगो क्वेश्चन पूछल जाला कि
कबीरदास कौना भक्ति से रनी, माने यहाँ के भक्तिकार है। तो कबीरदास जी जो रनी यहाँ के निर्गुण भक्ति धारा के बानी, कथी के निर्गुण भक्ति धारा, याद रखे निर्गुण भक्ति धारा। यहाँ के भगवान के कोनो रूप के ना मानत रहनी, ठीक बा, भगवान के निराकार मानत रहनी हर जगह, ठीक बा, वहाँ के कोनो रूप नहीं खे, ई मानत रहनी के कबीरदास जी। इहो क्वेश्चन पूछल जा चुकल बा मैट्रिक में, याद रखें। देखिए अब आगे बा के निर्गुण भक्ति धारा के कवि भगवान के निर्गुण, निराकार, सर्वव्यापक, सर्वशक्तिमान आ नित्य मानेला। उनका अनुसार निर्गुण ब्रह्म के कोनो शरीर ना होखे। कहे के मतलब निर्गुण भक्ति धारा के जे भी माने अनुयायी लोग बा, माने वाला बा, उ लोग का करे मानेला कि जो निर्गुण भक्ति में जो भगवान बाड़े उ का बाड़े निराकार बाड़े, ठीक बा, निराकार, यानी कि केहू नहीं के वहां के देख ले, केहू नहीं के जानत वहां के कि कैसन बा वहां के रूप, ठीक बा, ई बात बा। सर्वव्यापक शक्ति, सर्वशक्तिमान, यानी सबसे ज्यादा सबसे शक्तिमान बानी वहां के, आ नित्य मानेला। उनके अनुसार माने निर्गुण भक्ति के अनुसार निर्गुण ब्राह्मण के कोनो शरीर ना होखे, माने निर्गुण ब्राह्मण के जो लोग भी बा ओकर माने भगवान जी बाड़े वहां के कोनो शरीर नहीं खे, ठीक बा, ई बात बा। उ अवतार ना लेवस, माने उ अवतार भी ना लेवस, यानी कि उ निर्गुण जन भक्ति में के जौन भगवान बनी वहां के जन्म भी ना लेवेनी, ठीक बा, उ निराकार बनी, वहां के केहू नहीं खे देखत, वहां के कोनो रूप नहीं खे। देखी आ उनका भक्ति खातिर कोनो बाहरी आधार के जरूरत ना होला, आ निर्गुण भक्ति करे खातिर कोनो भी बाहरी वस्तु के आवश्यकता नहीं खे, इहे कहल गइल बा। तो हम समझ सकत आशा करत बानी कि अपने सबन के क्वेश्चन बहुत अच्छा से समझ में आयल हुई। अगर वीडियो अच्छा लगता तो कमेंट बॉक्स में अपना राय जरूर दें कि अपने समझ पैनी कि नहीं कि समझ पाओ, ठीक बा। हम हट जाता नहीं यहाँ से, अपने समझ स्क्रीनशॉट ले ली और एक रखे नोट जरूर कर लें। जय हिंद, जय भारत।